नमस्कार आप सभी के, राधे राधे। देखिए एक बेटा के विवाह होता, जब वो दुल्हन लेके घरे आवतने तो काका कहतने, उनके घर वाला लोग उनसे काका कहता। अगर आप सबके अच्छा लगे तो लाइक और शेयर जरूर कर देव जा और सब्सक्राइब जरूर करब जा। एक ही दिन बाबू गईले ससुरारी हो, एक ही दिन बाबू गईले ससुरारी हो। ले अइले सासू के बड़ाई जी, ले अइले सासू के बड़ाई जी। हमरी त सासु अम्मा बड़ा निक बाड़ी हो, हमरी त सासु अम्मा बड़ा निक बाड़ी हो। लागेली गंगा जी के पानी जी, लागेली गंगा जी के पानी जी। 9 महीना बाबू को खिया में रखनी हो, एक ही राती में भुलाई जी, एक ही राती में भुलाई जी। एक ही राती बाबू गईले ससुरारी हो, ले अइले सरहज के बड़ाई जी। हरी त सरहजी भाभी बड़ा निक बाड़ी हो, हमरी त सरहजी भाभी बड़ा निक बाड़ी हो। देहली लड्डुआ खियाई जी, देहली लड्डुआ खियाई जी। इतना ही दिन बाबू खोआ खियावनी हो, इतना ही दिन बाबू खोआ खियावनी हो। एक ही राती में भुलाई जी, एक ही राती में भुलाई जी। एक ही राती बाबू गईले ससुरारी हो, ले अइले साली के बड़ाई जी। हमरी त साली दीदी बड़ा निक बाड़ी हो, हमरी त साली दीदी बड़ा निक बाड़ी हो। देहली खोआ खियाई जी, देहली खोआ खियाई जी। बचपन से ये बाबू के संगे रहनी हो, एक ही राती में भुलाई जी, एक ही राती में भुलाई जी। एक ही राती बाबू गईले ससुरारी हो, ले अइले अपन